प्राप्त करे बर आज आमंत्रित करे हन वरिष्ठ शिशु रोग विशेषज्ञ डॉक्टर अश्वनी अग्रवाल जी ला। डॉक्टर अग्रवाल जी, नमस्कार। ये कार्यक्रम में आप मन के स्वागत हे। नमस्कार, सभी श्रोता मन ला मोर जय जोहार। डॉक्टर अग्रवाल जी, लइका मन के विकास के दृष्टि ले 1 ले 3 साल तक के जो समय हे, ओकर का महत्व हे? वैज्ञानिक आधार पे कहे जाथे कि 1 साल से 3 साल के बीच जो शारीरिक ग्रोथ हे, बहुत ज्यादा तेजी से बढ़थे। 1 साल से लेके 3 साल में, 1 साल में लइका कम से कम 3 किलो वजन बढ़, तो मतलब समझ लो 3 साल में कम से कम 9 किलो वजन बढ़ जाथे। ओकर साथ में ये भी हे कि ये पहली 2 साल में दिमाग के जो विकास हे सबसे ज्यादा टाइम में पालन पोषण के विशेष ध्यान रखना चाहिए। डॉक्टर अग्रवाल जी, 1 ले 3 साल के उमर में लइका मन ला कोनो टीका लगाए जाथे का? 1 साल के उमर में दो तीन टीका लगाए जाना जरूरी हे। एक तो हेपेटाइटिस ए के टीका, जेन ला बोलथे पीलिया से बचे के लिए होथे। दूसरा टीका होथे 15 महीना में एमएमआर के टीका, जेखर पहला खुराक 9 महीना में दे जाथे, एखर दूसरा खुराक 15 महीना में देना जरूरी रहिथे, काबर कि एक खुराक पूरा नहीं होए, पूरा 5 साल के पहली तीन खुराक के जरूरत रहिथे। काबर ये एमएमआर जो हे, ये हा सेंदरी माता अउ गलवा माता अउ जर्मन मीजल्स करके एक बीमारी होथे, यहू एक प्रकार के माता हे, एखर से बचाव के लिए जरूरी। होथे। तीसरा एक अउ हे, अगर हो सके तो मटाना के घलो टीका लगाना चाहिए। मटाना मतलब चिकन पॉक्स ला हमन छत्तीसगढ़ी में मटाना बोलथन। अच्छा जी। ये खतरनाक जरूर नहीं हे, लेकिन का हे, एमा शरीर में जो हे दाग आ जाथे, जो जिंदगी भर रह जाथे। अउ अगर माँ ला बच्चा ला लगे रहिथे, तो आगे जाके ओकर होने वाला बच्चा ला ये बीमारी से आगे बचाव भी करथे, होने वाला बच्चा। तो महतारी मन, मतलब फीमेल चाइल्ड ला जरूर लगाना चाहिए एमएमआर के टीका। डॉक्टर अग्रवाल जी, विटामिन ए अउ आयरन सिरप लइका मन ला स्वास्थ्य केंद्र में ले जाके कब कब पिलाना चाहिए? विटामिन ए के पहला खुराक 9 महीना में दे जाथे। जी। ओखर बाद जब दूसरा टीका लगाए जाथे 1.5 साल में, तो स्वास्थ्य केंद्र में विटामिन ए के डोज दे जाथे। अउ साथ में काबर कि ये टाइम में विकास के गति ज्यादा तेज होथे, हाँ। तो आयरन सिरप भी 1 साल और 1.5 साल के आसपास चालू करना चाहिए। जी। तो एला भी स्वास्थ्य केंद्र में दे जाथे। अगर लइका खून के कमी के लक्षण दिखथे, तो आयरन सिरप भी चालू करना चाहिए। और स्वास्थ्य केंद्र में ये मुफ्त में मिलथे। जी। डॉक्टर साहब, सबो लइका मन ला आयरन सिरप के जरूरत नहीं पड़े का? नहीं, जेन लइका खाए पिए में अच्छा हे, हाँ। और पौष्टिक आहार लेथे, जब मतलब सब तरफ के आहार खाथे, तो ओमन ला आयरन के ओतेक कमी नहीं रहे। लेकिन ज्यादा दूध पीने वाला लइका मन ला, काबर कि दूध में जो है आयरन के मात्रा उस उम्र में, जेन उम्र में 1 साल से 3 साल के बीच में जितना आयरन के जरूरत पड़थे, वो पूरा नहीं हो पाए। अच्छा। तो एखर सेती उपराहा खाना खवाए बर जरूरी हे, और अगर खाना में भी आयरन के मात्रा पूरा नहीं हो, तो सिरप चालू करना चाहिए। जी। ये केवल चिकित्सक के सलाह के बाद चालू करना है, अच्छा। अपन मन से नहीं करे बर। जी। अउ डॉक्टर साहब, आयरन सिरप पिलाए ले दांत मन में रचथे का? ऐसे जरूरी नहीं है, वो रचथे भी तो वो थोड़ा टाइम के रहिथे, वो अपने आप ठीक हो जाथे। अच्छा। आयरन सिरप से कई बार का है, लेटरिन घलो करिया टाइप के होथे, तो वो, हाँ। एक नॉर्मल प्रोसेस है, ओमा कोई डरे के बात नो। जितना आयरन शरीर में जाथे और जोन उपराहा रह जाथे, तेन ह निकलथे, तो वो, अच्छा। करिया दिखथे। डॉक्टर अग्रवाल जी, 1 ले 3 साल तक के लइका मन ला उबला पानी पिलाना चाहिए का? अउ पानी कतका कतका बेरा में पिलाना चाहिए? ऐसे है कि पानी साफ होना चाहिए और, जी। कीटाणु रहित होना चाहिए। तो ओखर बर अगर फिल्टर वाले पानी है तो कोई जरूरी नहीं है उबालना है, लेकिन उबाले से का है, कीटाणु मन तो साफ हो जाथे। अगर पानी के जो स्रोत है, हाँ। ओखर बारे में अपन नहीं जानन कि ये साफ है कि नहीं है, तो वो टाइम में उबले हुए पानी पियाना ठीक रहिथे। काबर, जी। उबाल के पानी ला लेकिन ठंडा करना है। जी। ऐसे नहीं है कुनकुना पानी पियाए बर, तो वैसे में पानी पी ही नहीं लइका, और पानी के कमी हो जाही। जेन लइका दूध पीथे, साथ में अगर 1 और 3 साल के बीच में अगर दूध पियथे, तो पानी के ज्यादा जरूरत नहीं पड़े। करीबन 3-4 गिलास पानी दिन भर में काफी होथे 1 से 3 साल के लइका ला, अगर दूध भी पियथे साथ में। लेकिन अगर खाना ज्यादा खाथे, दूध कम करथे, तो थोड़ा पानी के मात्रा बढ़ाए जा सकथे। डॉक्टर अग्रवाल जी, 1 ले 3 साल तक के समय ला स्कूल जाए के पूर्व के समय प्री स्कूल पीरियड कहे जाथे। त लइका मन ला ये समय म घर म का का चीज सिखाना चाहिए, जेकर से ओकर संपूर्ण विकास हो सके? उमर ऐसे है कि बच्चा मन जो है ना, सुन के सीखथे ज्यादातर, तो ओला ज्यादा से ज्यादा अपन बात करना चाहिए। कहानी किस्सा जो दादी मन, नानी मन सुनाथे, तेन ला भी करना चाहिए। लेकिन कोई चीज के ऐसे पढ़ाए के एकदम मतलब फोर्स नहीं देना, खेलत कूदत पढ़ाना चाहिए, ताकि बच्चा ला ओखर से कोई डर ना पैदा हो। तो ये चीज के ध्यान रखना चाहिए। तो प्ले स्कूल के ऐसे कंसेप्ट घलो आ गए है कि स्कूल जाए के पहली कई जन मन जैसे 2 साल के बाद प्ले स्कूल में लाथे, जैसे खेलत कूदत हुए, तो एला अब जरूरी नहीं है भेजना, आप घर में भी एला सिखा सकते। एखर बर दादी नानी मन काफी एक्सपर्ट रहिथे, तो ओखर सहायता लेना चाहिए और खान पान के विशेष ध्यान रखना। डॉक्टर साहब, कई बार देखे जाथे, लइका मन हा खाना खाए बर आनाकानी करथे, जबकि ओला खाना खिलाना बहुते जरूरी है। त माता पिता ला ऐसे का उपाय, का उदिम करना चाहिए? सबसे पहली तो ये है कि खाए बर ना एकदम मतलब फोर्स करे के जरूरत नहीं है। खाना जोन है, बच्चा मन ला ये होना चाहिए कि खाए के एक अच्छा इवेंट के रूप में समझे, मतलब कोई अच्छा चीज है खाए बर, ऐसे नहीं कि खाए के टाइम हो गए तो लइका डर्रा जाथे, ऐसे स्थिति पैदा नहीं करना है। दूसर चीज है, खाना बच्चा ला खुद से अपन हाथ से खाए के आदत डालना है। तीसर चीज का है कि बच्चा मन थोड़ा सा, जैसे बोलथन ना हमन, लइका मन नकलची होथे कहिके। हाँ, हाँ। तो का है कि अकेला ओला बैठाल के नहीं खवाना चाहिए। माँ बाप, दादा दादी साथ में बैठ के सब झन अलग अलग थाली लेके अपन अपन खाही ना, तो लइका मन ह सियान मन ला देख के खाथे। और कोई चीज जबरदस्ती नहीं करना चाहिए। जी। कोशिश ये करें कि लइका अपन हाथ से खाए और खाना खात समय थोड़ा सा अच्छा से कोई कहानी वहानी सुनाए, ताकि ओकर इंटरेस्ट बने रहे ना। वो हर बार नया नया चीज नहीं खवाए के कोशिश करें, एक बार में एक कोई नया चीज खवाना है। कोई नया चीज जैसे खवाए, मान लो कोई साग ला चालू करना है, मान लो ओला भाजी खवाए बर, तो एक बार खवा, दो बार खवा, एक बार में एक ही आइटम नया बढ़ाए बर है, एक से दो से आइटम से ज्यादा नहीं बढ़ाना चाहिए। मतलब एकदम से बहुत अकन चीज एक साथ खवाए के कोशिश करहू ना, तो वो लइका मन नहीं खाए। काहे, टेस्ट डेवलप करे में लइका मन ला टाइम लगथे। कोई चीज के स्वाद के मजा ले के लिए ओला थोड़ा सा वक्त लगथे। एक नया चीज ला वो जल्दी से स्वीकार नहीं करे। तेखर सेती जरूरी के एक एक करके धीरे धीरे चालू करना चाहिए, एकदम से नहीं करना चाहिए। डॉक्टर साहब, बहुत अच्छा बात बताए हो आप। स्वाद के विकास, टेस्ट डेवलप के बात करत रहे हो, त ये टेस्ट डेवलप का होथे डॉक्टर साहब? मतलब का है कि जैसे अब मोला करेला पसंद नहीं है और ते मोला करेला देबे, तो मैं पहली बार में नहीं खाहूँ। हाँ। दूसर बार में थोड़कन खाहूँ, तीसर बार में थोड़ा मोला अच्छा लगही त खाहूँ। हाँ। मतलब ओखर प्रति जो है धीरे धीरे टेस्ट आथे। हमर जो जुबान है, ओमा भी टेस्ट पकड़े में टाइम लगथे। तो दिमाग के ज्यादा है वो है। हाँ। जब ओला अच्छा लगही तब खाथे। तो एखर सेती जरूरी है कि ये कहे गए है कि कोई चीज, नया चीज ला सिखाए बर, खवाए बर कम से कम 10 बार ओखर कोशिश करना चाहिए। अब मैं ओला आलू खवाना है, तो एक बार खवाएंव आलू ला मीन के दाल में डार के खवाएंव, नहीं खाइस, ठीक है। हाँ। एक दिन थूक दिही, दूसर दिन रो दिही, तीसर दिन अउ कुछ करही, चौथा दिन वो देखबे एक चम्मच खाही, पांचवा दिन दू चम्मच खाही, अउ एक हफ्ता बाद देखहू वो बराबर ओला खाए लगही। तो थोड़ा सा अपन मन ला धैर्य रखना जरूरी महतारी मन ला। जी। कि एकदम से नहीं खाए ला, चल दूसर खवा के देखो, ऐसे नहीं करना। हाँ। थोड़ा सा एक चीज ला ओला धीरे धीरे करके बढ़ाए के कोशिश करना है। जी। एक बार वो सीख गए, ओला खाना पसंद आ गए, तब फिर कोई नया आइटम इंट्रोड्यूस करना है, कोई नया चीज ला डालना है। जी, जी। तो ऐसे करके धीरे धीरे बढ़ाए बे, हाँ। लइका मन खाथे। अउ डॉक्टर साहब, कई बार माता मन ला लगथे कि मोर लइका ला अच्छा अच्छा चीज बना के खवाओं कहिके। तो ओखर बर तो ऐसे कि जैसे अपन ओला थोड़ा सा बदल के देना चाहिए। हाँ। अब मतलब कभी हलवा खवाए तो कभी नमकीन खवाए। हाँ। अब जैसे रोटी खवाथन है, हाँ। तो रोटी ला ऐसे गोल रोटी बना के खवाबे तो अच्छा नहीं लगे, तो ओखर शेप ला बदल दो। साइंटिफिक एखर आधार है। अब मान लो ओला मछली शेप में बना दे रोटी ला, या स्टार शेप में बना दे, चांद टाइप के बना दे, तो लइका मन खेलत हुए, ओला पसंद करत हुए ओला खाथे, तो इसे एक्सेप्ट करथे ओला। जी। तो ओला ओखर हिसाब से मोल्ड करना है। अउ ऐसे कि ओमा अपन थोड़ा बहुत माँ ला प्रयोग करे ल पड़ही कि का चीज डाले से ओला अच्छा लगथे। तो ओखर हिसाब से खाना ला बदलना चाहिए। अउ ऐसे नहीं कि एकदम नया नया चीज ला हर बार खवाए। जी। ओमा थोड़ा बहुत वेरिएशन लाए, मेन चीज ये वही रहे, ओकर साथ में कुछ अउ मिला के दे, ताकि वो पूर्ण आहार मिले, संपूर्ण बैलेंस आहार मिले। डॉक्टर अग्रवाल जी, आजकल लइका मन चॉकलेट, चिप्स अउ मोबाइल में बहुत आकर्षित होथे। लइका के मन बहलाए बर, रोवत हे तेला चुप कराए बर चॉकलेट, चिप्स अउ मोबाइल ह अच्छा साधन हो गे हे। पहिली घर में सगा सोदर, नाना नानी, बुआ फूफा, दीदी भांटो, मामा मामी मन आवय, त फल फलहारी लइका मन बर धर के आवय। अब वो चीज ह कम हो गे हे। चॉकलेट, चिप्स फैशन म शामिल हो गे हे। एकर प्रभाव लइका के स्वास्थ्य ऊपर पड़थे का? ऐसे है कि भूख ज्यादा लगे लइका बर, हाँ। तो जरूरी है कि वो कुछ ऐसे चीज ला बचना चाहिए जेकर से भूख कम हो जाथे। का होथे, जैसे कोई मीठा चीज ज्यादा खवाबे ना, तो सेटिस्फैक्शन हो जाथे, भूख नहीं लगे बहुत देर तक। कोई नमकीन चिप्स हो गए, जेमा साल्ट ज्यादा है, नमक ज्यादा है, वो खाए बर तो टेस्टी रहिथे, लेकिन ओला अगर खवाहू तो लइका 1 घंटा, आधा घंटा खाना नहीं खाही। तो ओखर से खाए में टोटल जो दिन भर में जितना जरूरी चीज है, जितना रिक्वायरमेंट है कैलोरी के या प्रोटीन के, वो नहीं होय। तान माँ मन कंप्लेन करथे कि खाना नहीं खाए लइका। खाए के पहिली ते ओला चॉकलेट खवा देबे, चिप्स खवा देबे, तो भूख नहीं लगे। तेखर कारण एला बचे के कोशिश करना चाहिए। और दूसर चीज, ज्यादा चॉकलेट या मीठा चीज खाए से ना दांत घलो खराब। जितना देर मुंह मीठा रही, उतना ज्यादा ओमा दांत के, जैसे हमन बोलथन छत्तीसगढ़ी में, दांत सड़ जाथे, करिया हो जाथे, तो ओखर कीड़ा लग गे बोलथे। वैसे कीड़ा नो है, वो एक प्रकार से का होथे कि मीठा रहे से ओमा फर्मेंटेशन होए के कारण एसिड बन जाथे और दांत ला गला देथे। तो दांत कमजोर होए के डर रहिथे। तो ज्यादा जैसे लॉलीपॉप हो गए और मीठा हो गए, ओला खवाना है, थोड़ा सा खवाना चाहिए, ज्यादा देर मुंह मीठा नहीं रहना चाहिए। आहार में जो है ना, जहां तक हो सके तो फल के और सब्जी के उपयोग करना चाहिए। का होथे कि बहुत सारा विटामिन मन जो है ना, सब्जी फल में ही ज्यादा रहिथे। गूदा वाले फल खवाना है और जो भी फल खवाना है पूरा मतलब खाए बर, ओला इसे केवल मीठा मीठा निकाल के, जैसे रस निकाल के दे मौसम्बी संतरा के, ओखर जगह ओला छील के बीजा ल निकाल के लइका ला इसने खान दे। अगर छोकटा के साथ खाही ना तो ज्यादा फायदा करही, काबर ओमा फाइबर रहिथे अउ पेट के जो मूवमेंट अच्छा होथे, पाचन अच्छा होथे अउ बाहिर तरफ बढ़िया होथे। नहीं तो कई झन लइका मन बोलथे कि दू-दू तीन-तीन दिन तक के टॉयलेट नहीं करे। ये सब शिकायत एकरे सेती होथे, काबर कि हमन जंक फूड अउ ज्यादा मीठा खवा देथन, ओखर साथ ओमा फाइबर के कमी रहिथे। दूसर चीज का है कि जब पकाथन हमन खाना ला, तो बहुत सारा विटामिन जो है ना, वो ओमा खत्म हो जाथे। अउ ज्यादा से ज्यादा हो सके मिक्सी वगैरह के उपयोग नहीं करना, अपन हाथ से मींज के खवा कोई चीज, जैसे गूदा वाले फल है, अगर लइका नहीं चबाए तो ओला गूदा मसल के खवाना ज्यादा फायदा है। लइका मन जब खाना खाथे ना, तो ओला टीवी देखत हुए या मोबाइल देखत हुए खाना खवाना नहीं चाहिए। एमा का होथे ना, लइका मन हा ओवर ईटिंग कर जाथे। अउ जेन लइका मन टीवी देख के या मोबाइल धरा के आदत बना डालथे ना, तो कई झन मन लइका देखो, जैसे कमजोरी होना, कुपोषण होना एक बीमारी है एक, तो उसी तरह वजन के ज्यादा बढ़ना भी एक बीमारी। तो जेन लइका मन टीवी देखत हुए खाना खाथे, देखू आप मन खाते जाथे, देखत रहिथे, तो ओमा का है, वजन बढ़े के भी डर रहिथे, तो ओखर विशेष ध्यान रखना है। डॉक्टर अश्विनी अग्रवाल जी, 1 से 3 साल तक के लइका मन के देखभाल, स्वास्थ्य अउ पोषण के संबंध में हमर श्रोता मन ला अतेक सुग्घर जानकारी दे हव, तेकर बर आप ला बहुत बहुत धन्यवाद। होगे नवा बिहान, होगे नवा बिहान, जागव जागव रे मोर भैया। अंगना मा रे।